बाप हो बाप, अरे दादा हो दादा, उरी कतना सुंदर बाड़ू हो। हमार तो दिल एकदम गदगदा गइल। ए जी आ रौरो कोनो हीरो से कम थोड़े बानी। रौरा तो एकदम सलमान खान के फेल कर देतनी। ए पूजा तो खियाव ना भूजा। ए जी ई सब रौरे नु धन हटे। आई है ने ए जी एगो बात कही का। हाँ धन कहो ना, तहार बात सराखों पर। ए जी अगर हमारा से कबो कोनो गलती हो जाई तो हमरा से खिसियाम ना नू। अरे हमर धन, अले हमर छोना मोना ऐसन कबो ना होई। ए जी आई ना है ने तनी सटी। बीड़ी पियला के अलगे आनंद बा। सबके वो छूट जाई बा कि बीड़ी फीड़ी ना छूटी। बाप रे बाप, ये धुआं कहाँ से हमारे रूम में भर गइल बा? कहीं आग उग लाग गइल बा का? अरे पूजा, पूजा, ये पूजा, तू बीड़ी पिया तरु का हो? रेड, तो बीड़ी पिया भी रेड। फेंक ना तो बीड़ी ना मार के मुआ देबे। चुप, हमरा के चुपचाप बीड़ी पिए दे, बुझले ना तो मार के जीवन को दम तो रखे। हाँ तो तू मेहरान होके बीड़ी पिया भी आए? अरे ते हैरान करबे, आए डिस्टर्ब करबे ते पिए ना देबे हमरा के नु ना पिए देबे। रुक तरह के बताओ। अरे हमर सोना, अरे हमर बाबू, तू जवन कहबू हम उहे करे। आए 2 घंटा पहले इहे न कहतले। हाँ तो अब काहे बोलत रे? हमारा बचपन से बीड़ी पिए के आदत बा। हमारा बीड़ी हमारा बीच में, बीड़ी या हमारा बीच में अगर केहू आ गई तो ओकर बुझले। मारा बैसन झापड़ कि पापड़ फेंक देबी। चल फेंक बीड़ी। तहरा के आज ना छोड़।
आज के बाद हमरा के कबो कुछ मत बोली है। आ हमरा बीड़ी के बारे में एक शब्द तोरा मुंह से कुछ निकलल तो तोरा के यही घर में काट के दीवार में प्लास्टर कर देम। हम आज के बाद कुछ ना कहबे काली माई। आ सुन, घर में केहू के पता ना चले के चाहिए। हम केहू के ना बताए तार क्रिया। तहने आवा ना, एगो तनी हमरा गाल पर नीमन नीमन चुमा देता। नीमन से प्यार से दे। चल सुतल जा। गोर पसार होने सुत। ए पूजा जा तरु तो तनी जल्दी निकली है, राते से हमर पेट झड़ता आ सर्दी खांसी भी नतिया मुंगैले बा हमरा के। तनी जल्दी निकली है बाबू हमर। अच्छा ठीक बा मम्मी जी, निकला तानी। तनी चायवा हो, देखो हमर पेट घबराइल बा। ठीक बा मम्मी जी। अरे हेने तो हैकुर का मुहा पर भइल बा, रही नाक मुंह आँख सब लाल भइल बा। बाबूजी उना राती ना मुते यात्रा में ना तो केवाड़ी में ढावा लड़ गया। अच्छा ठीक बा, ले हई दतुअन कर। ओने कहाँ जाता रे? घर दतुअन कर, मुंह धो। का हो गिटारवा बीड़ी पियत रहू का? बीड़ी आइन महकत रहे। अब बाग जी आज ले कहियो बीड़ी के मुंह न देखनी, हम बीड़ी पी लेतनी। अरे माई, जितना बुढ़िया बारी सन गाँव के उ सब बीड़ी पियली स, हम देखले बानी। मन में करत की भाते फेंक देब, सब कोई पियत तो हमहू पियतनी।
अरे चुप सन। तब से बीड़ी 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 सुन के हमार कान पाक गइल। पता ना साला ई कौन बीड़ी बना देलस। माई ये पी ले वही। अरे पागल बैल, हम तो इहे कबे से कहतानी कि इहे पी के आवती है भीतरी से। हाँ दे बुढ़ऊ बड़ा बेजाय हो जाई जल्ला। सर्दी से यहाँ नाक मुंह जाम भइल बा। कदी वइली ना गइली फलाना बा कहइली बुढ़ापा में सोठी जाइल बा। अब बात चुप हो जाई लो। ओ बरा से रउआ लोग एके गो बतिया के माठा महक धइले बानी। हाई चाय पी लो। ली मम्मी है चाय पी। मम्मी जी है चाय पी। ली है रो बाबूजी है ली। अच्छा मम्मी जी ली है जा बैठ जाइए। तू पी लो। हाँ पी ले हम बाद में रोरा लोग पी ली लो। ए भौजी बहुत नीमन चाय बनल बा, मन करता तार हाथ चूम ली। हाँ तो ठीक है बा। जब हम लोग के मारी न तो खूब हाथ चुमिया बहुत। ए जी कुछ सोचा था निकाल रहा है। कुछ ना कुछ ना। ए पूजा आओ तनी हम खेता और से होके तब तक ले खाना पीना के तैयारी करके रखा ठीक बा। चल बाबूनी। हाँ हमार प्यारी भौजी अच्छा से सब काम करके रह, हम आवो तनी तो हाथ बटवा देम। ठीक बा बबनी जी। हाँ चला। चल माई। सब काम हो गई। अब तनी जाता नहीं बीड़ी पी ली काहे कि वो बड़ा सा जीव हमार खजुआ आता। जाई तो नहीं अभी घरे केहू बाना सटर सटर मार बीड़ी उड़ी पी ली। जीव के हमारा एकदम सुकून देवेला बीड़ी। बाप रे बाप। पूजा कहाँ बाड़ू हो? रे माई जाके छत पर देख तो कहीं छत पर भौजी गइल होई तले हम सब्जी काट के रखत तनी। ठीक बा। कारी मंगिया जारी तोरा एक दिन आयला ना भइल आते छत पे आके बीड़ी धुकत रे। ना ना अम्मा जी ये गलती से आ गल हमरा हाथ में नू तो हम लेके पिए लगनी है। आज तक पता चलिए जाई जे बीड़ी के पियता ते पियता रे कि हम पियता नहीं सबके सामने बताओ। चल उठ चल चल उठ चल। अरे मम्मी जी गलती हो गई। हाँ चल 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 गलती हो गई मम्मी जी। हाँ चल उ घरे डिसाइड हुई गलती या सही का बा। चल बारा हमरा पर। अरे मंजुगा जो तब दीवार पर ते अपने बाप के या भाई के बोला के लेके आओ तो। का बोल बारे माई भौजी के घिचत काहे लिया होता रे? जो ना लेके आओ अभी दूध के दूध पानी के पानी हो जाए। जो ले आ। ठीक बा। ए भैया
भैया ए पापा चलो लोग माई बोलावतिया का भइल रे? घरे चल तब नु पता चली चलो लोग चलते ए बुढ़वा नतिया का बेटा ओ दिन त बारा कहले के तेही पियले हो खबे हां आ हो बेटो कहे कि जाय दस न छोड़ा से माई पियले होई पूछो सा अरे साफ साफ बोलबे कि करबे पकड़ पकड़ साफ साफ इहे बा कि हई बापवा कटलो का बेटो बीड़ी पियत रही हो हई भैया काटी का बेटी बीड़ी पियत लखियो इहे पियत लखियो रे माई हमरा भौजी के बारे में तो उल्टा पुल्टा बोलबे हम उल्टा पुल्टा बोलतनी तब पूछो सा एकरे से इहे बताई कि सच का बा पूछो का हो तू बीड़ी पिएलू? ना बाबूजी हमार मेहरारू बीड़ी ना पिएले तहार क्रिया पूछा तानी ओकरा से आ क्रिया खाता रहते साला बोले दे ओकरा के ए चुप सन ओबरा से सब ग्रा बकर बकर कइले बारसा बीड़ी टीड़ी कइले बारसा पिए नहीं हम बीड़ी पिए नहीं तानी के कोनो दिक्कत रे आई अरे साला मेहरारू का होते गुलामी करे लगले हाँ तो जब पीटी ना तब बुझाई। मेहरारू के आते आते जोड़ू के गुलाम बन गइलो आ 9 महीना पेट में हम रखन त लात मारवा हो गइनी अरे दोगली हरामी बुढ़िया हमार मन हम बीड़ी पिए आ हमारा के केहू अगर बोल दिनू तो सब जना के बूटी काट दे ए राड़ी मंगिया जाड़ी एक तो चोरी ऊपर से सीना जोड़ी निकल हमरा घर में से चल हमर बुढ़िया के कुछ भइल न त तारा के जिए ना दे रे हरामी कुत्ती हमर माई के छोड़ जल्दी ना तो तोरा के हम छोड़ेम ना तोर सारा झोटा नोच लेब अच्छा बड़ा लोग थे हई त नाती के बेटा के रात के कुचले बानी चुप बारन आ तू लोग बोला तार लो ताहरा लोग अब हम ना छोड़ अरे साला तोरा से वही घड़ी ने पूछा नहीं है तो नाक मुंह में चोट कैसे लागल बा तो कते ढाबा लड़ गई नहीं है आय पहले बतैले रहती तो ई कुल हमनी के गत ना न भइल रहित रे मौगा ए भैया तू पहले काहे ना बतैले रहल हो कि बीड़ी पिए लिए बीड़ी पी के सब केहू के मारली हां तो चुप करे पे तो मानते ना लो पिटा लो अब देखा सा आई बीड़ी हो आई बीड़ी हमार जान हो आ एकरा हमारा बीच में अगर के हुआई तो सब जना के बता दे तनी कि जान ले लेना बुझाइल हम बे काली माई आज के बाद से हमनी के ना बोले पिया जितना मन करे चेमनी धुक हमनी से गलती हो गई है कह तो 2-4 मुठा मंगा दी गुड वेरी गुड बहुत अच्छा अब हम जाते नहीं एकरा के पिए काहे कि हमर जीव नोचता अगर तहार लोग के मन करी तो तू लोग हमरा साथे बैठ के पी ली काहे कि हम अपना नैहर से एक पेटी बीड़ी भर के लेके आयल बनी हाँ ठीक